एक झन ला कहि दे ना, भैया तू वहाँ तक लेके जाते, तोर कोत ला मुड़ के नहीं देखय भाई। भाई तोर पहचान के थोड़े हे कि तोर ममा के लड़का हे तेन भाई। जय जोहार, राम राम संगी संगवारी हो, नए वीडियो में बहुत बहुत स्वागत है यार आप मन ला। मैं वो आदमी मन जेन ये सोचथे हमर गांव के भाई मन कि शहर में यार, शहरे के आदमी मन बढ़िया रहिथे, एक नंबर खाथे पीथे घूमथे। तो संगवारी हो, आज वो आदमी मन से एक बात कहना चाहत हूँ यार। देखो, गांव में रहिथा, गांव में हमर रहिथा, मैं देखे हूँ कई झन ला, जेला गाड़ी के ABCD भी मालूम नहीं है, मतलब क्लच काला कहिथे, गियर काला कहिथे, वो आदमी भी रेंगत हमर गांव खमरिया ए कुंडा तक नहीं जावा। आज तक मैं नहीं देखे हूँ रेंगत जा। वो गाड़ी में जाहा या लिफ्ट में जाहा, है कि नहीं? तो मोर कहे के मतलब ये है, वहाँ लिफ्ट हमला अतना आसानी से मिल जाथे, कोई भी ला कहिबो भैया हमला बैठा ले। लेकिन आप मन देखत हो, एमे हजारों के भीड़ जात हे। एक झन ला कहि दे ना, भैया तू वहाँ तक लेके जाते, तोर कोत ला मुड़ के नहीं देखय भाई। भाई तोर पहचान के थोड़े हे कि तोर ममा के लड़का हे तेन बैठा रही। यहाँ कोई किसी के नहीं है, सब व्यस्त है, सब ला जल्दी जल्दी जाना है। एक सेकंड में कुछ हो जाए ना, एक ना, तो फिर वो आगे माऊ पुल है, वो उमल भग जाए। दिखाना चाहता हूँ, पीछे डहर हुआ है, वो दे। गांव में रहा, शहर में, गांव के मन अपन जगह में गांव में ठीक है, शहर के मन शहर में ठीक है। तो ये मत सोचे करा यार, शहर के मन एक नंबर रहिथे, बढ़िया रहिथे। देखो भाई, गांव के मन बढ़िया रहिथे यार, है ना। अगर कहीं भी जाना है, फट से एक बार में रोक दी, लेकिन शहर के आदमी मन ला कहिबे तो यार, उमन अपने में व्यस्त रहिथे, है ना, तो कोई नहीं रोकने वाला है भाई। हाँ, अगर रोकवाबो करबे, रुक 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 भाई, मोला जाना है, तो कोन रोकही? ऑटो वाले, मजाक बात बता, ऑटो वाले रोकही। अब शहर के आदमी ला एही में ले ओ में जाना है, तो ओखर बर 10 रुपया। अब गाँव का आदमी देख डरी, तो उनखर बर सीधा 250। अब तय का कहिबे, भैया कुछ कम कर, तो कतेक कम कर, ले 50 रुपया कम दे देबे यार। अब ले, का अउ का बोलबे, अउ का बोलबे? तो भाई मैं कहूँ यार, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ला आगे बढ़ाओ।